तो संगवारी, फिलहाल अभी आ चुके हैं घूमे बर। यही परसकोल से जय जी भी आओ ना, कमेंट बॉक्स में बताओ आप मन ह। लेन सीखो ना। मम्मा, एक्सीलेटर मत देगा ना, एक दिन झटका मारथे पीछे की खा। हाँ, देख, आराम से देख, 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 देख। यामिनी सिखवत गाड़ी। ममा, ममा सिखवत हो। वहाँ गे रिहिस खाना ना खा ले, तेकर बाद ये ब्रश करत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आज के व्लॉग में अपन के स्वागत है। तो भाई, फिलहाल आज हमन हवन मामा मन के यहाँ। भाई, आज भाई एटलीस्ट 2 दिन हो गया यार। तो भाई, फिलहाल तो नहा धो के रेडी हो चुके हैं। और भाई, कल के व्लॉग कैसे लगे कमेंट में बताना, है ना। और भाई, मामा मन के घर आवे ना तो भाई एकदम मस्त लगता है यार, एकदम नेक्स्ट लेवल। और भाई, इतनी सामने में ना पोंगा वोंगा चला था, तो एकदम डिस्टर्ब होवत हूँ मैं। फिलहाल भाई, धूप भी निकल चुके हैं भाई, एकदम बहुत ज्यादा वाला भाई, एकदम सुबह सुबह ले। देखो भाई, परसकोल के सीन ले दे, है ना भाई, छट्ठी होतिस ना, ते वाला घर ये हरे दे। और फिलहाल हमन यहाँ हवन इंद्रजीत भाई के घर में। हाँ, तो भाई चलो, फिलहाल चलो चलथन, खाना वाना खाथन, फिर घर निकलथन भाई आराम से, है ना। और भाई, कल के ना, मतलब दीदी मन भी आए रिहिस हवय, बट ओमन के मतलब ना वीडियो बनाए नहीं भाई मैं, मतलब एकदम बहुत बड़े गलती हो गई यार। और एकदम सुबह सुबह भाई, तो एकदम मतलब ना मैं सो के उठी नहीं रहा, बट भाई ओमन चले गए, है ना। तो हाँ, फिर चलो हमन चलथन। पीछे में बैठ जा, पीछे में। तो भाई मन निकलत हे अभी घर, पापा मन हा, है ना। हाँ, हाँ। भाई, सबसे पहले आप मन हा हनुमान जी के दर्शन करो। भाई, ये मिलो हमार बहन से। एकर मतलब मस्त लगथे भाई, एकर वीडियो बनावत हे। ये कुछ बोला घलो नहीं फेरे है। देखो भाई, और चांद से मिलो भाई, ये ते। ये छपरी से मिला, संगवारी हो ये ते। हाँ, सेम छपरी से। सही में? और छपरी अल्ट्रा प्रो मैक्स। छपरी। नहीं गा, छपरी नहीं बोला। ये राम भक्त है। शकल दिखा। राम भक्त है। पीला दिखा, दांत पीला दिखा। पता है ना, घर में नहीं, घर में कैसे करथे बताओ, एकदम सुबह उठ जाही, एकदम घंटी उंटी बजाही सुबह मंदिर में, और का बोलते हैं, अगरबत्ती पूरा नहा के, नहा के भाई, नहा के। दिखा दो दांत ला, दिखा दांत ला तो, दांत ला दिखा, दांत ला। एकर दांत एकदम मतलब का बोलते हैं, चांदी चांदी भैया। दिखा। सोना के लगे है, स्पेशली देख के सबके रख दे चौराहा में। वही तो कहा था। तो भाई फिलहाल अभी ना गाड़ी निकालता हूँ, चलो, है ना। खिसका ना। तो भाई फिलहाल अब जाने वाला हमन ना दीदी मन के यहाँ, है ना, मामी भी जाते थे। सो भाई अभी उठ गए हैं, मनिंद्रजीत भाई हैं। चल ना भाई, तोर बुलेट के रिव्यू कर अबे यार, बाद में थोड़ा, अभी नहीं, आनंद देकर बात है। तो अभी फिलहाल जात हन हमन दीदी मन के यहाँ। तो भाई फिलहाल मस्त पहुँच गए हैं, है ना। भाई फिलहाल अभी मामी ना पूजा करत हे। जय श्री बाबा परमपिता परमात्मा। तो भाई हाँ चलो, तो फिलहाल ये मन यहाँ अभी ये दे यामिनी मन हवय यहाँ, मामी मन भी अभी जाही घर मन हा, मतलब यहाँ रेस्ट करत हे अभी, मामा भी आही। तो चलो फिलहाल चलो चलथन हमन हा। हाव, तेने एक काम करना, एक ठन पेड़ लेके जेबे ते, सही तोर घर में जगो लेबे। कैसे यामिनी? मस्त लगत ना फूल हा? भाई एक नंबर लगत हे यार। एती ना रात रानी पेड़ हे वा, और एती ना मतलब का हरे कमेंट बॉक्स में बताओ आप मन हा, है ना? तो भाई देखो किस प्रकार दिखथे दे मोहन के घर हा। मस्त पहुंच चुके हैं ना घर। भाई चांद ला ना एकदम घर जाके एकदम बहुत बेसब्री से इंतजार है, मतलब बहुत एकदम बोर हो गया भाई बेचारा, है जी। तो संगवारी फिलहाल अभी आ चुके हैं घूमे बर, हमर यामिनी बहिनी घुमान ला है अपन गाँव ला। ये दे। घर में बहुत झंझट लगत रही संगवारी हो। ये कौन से मतलब चौक हरे है? जय स्तंभ चौक। चलो नहीं देव, कहाँ जाबो? जय स्तंभ चौक। भाई परसकोल से जय जी भी आओ ना, कमेंट बॉक्स में बताओ आप मन हा। देखो भाई ये दे। एती धूप आ गई ना, ओकर मतलब ना, काबर की मैं हा शूट नहीं कर पाया ओती बर, बट यहीं पास आके ना शूट करत हूँ। फिलहाल आए अभी भांची साथ में यामिनी, ओकर फ्रेंड हो दे सगा। तो संगवारी फिलहाल अभी ना हमन जात हन घर। फिलहाल भाई धूप बहुत ज़्यादा है नहीं, और भाई ये हरे गोवर्धन चौक हरे का कबीर कुटी हरे। फिलहाल अभी टाइम पास घूमे ला हमन हा। तो भाई फिलहाल चलो चलथन, है ना। भांची में एकदम एक्साइटमेंट है भाई, एक्साइटमेंट। डांस करना है ऐसे करके, ये डांस करिए, डांस करिए, मतलब तीनों चारों जन करबो डांस। डीजे फुल। पता है जब शादी में आए रहे ना तब मतलब व्लॉग बनाए रहे हैं, बट वो वाला चैनल तो उड़ गए हुआ, मतलब वो डिलीट ही कर दे है ना वीडियो मन ला। तो संगवारी फिलहाल चलो चलथन घर। संगवारी, फिलहाल पहुंच चुके हैं हमन हा रूम में, है ना भैया। फिलहाल देखो, आप मन ला मिलात हूँ मैं दीदी मन से, बहनी मन से, मतलब मिल चुके हो। फिलहाल अभी गे रहेन, है ना। तो देखो भाई, ये दे यामिनी, ये हरे खुशबू, ये दे हमर दीदी। अउ कुछ बोल देना। ये मन का बोला संगवारी, पता है? अभी फिर का बोलते हैं? हम लोग अभी सो के उठे। सो के उठे भाई, ये मन हा। मतलब का बोलते, क्रीम पाउडर वगैरह इम्पोर्टेंट है नहीं लेडीज मन के। ते मन अभी लगाए नहीं ऐसे करके ना, मतलब सूट मत करे ऐसे करके बोलत रहिस हे। और भाई फिलहाल ना सिंद्र भाई है, फ्री फायर चलत हे एकर अभी। के राउंड हो गए भाई? कस्टम हरे। चलो भाई, फिलहाल तो कस्टम खेलत हे इंद्र भाई हा। का बात? ले पाँव पर जल्दी, पाँव पर जल्दी मामा, खुश रहो। तो कौन कौन हा मामा? कहाँ घर जात हस? तो रुकस नहीं? काबर? तुम्हार बुलेट ला बना सीखते होते हैं? हैं? तुम्हार बुलेट ला? नहीं, ले सीखो ना। देख दादा, मोला डर लगथे, गाड़ी है, हेवी ड्यूटी वाला है। दे चाबी दे। जा तो फूफा कर मांग लेबे। फूफा दे चाबी। उठावा। फूफा, चाबी दे। भाई फिलहाल देखो ये दे, लेखरा मोती के भी चला डरथे गाड़ी ला। सही में चला डरथस? आथे चलाए बर मामा सही में? नहीं। नहीं आत, मत चला अभी। मत चला, नहीं आत। नहीं सिखाऊं दादा मैं, मोला डर लगथे मोला। मामा सिखोही है तो। हाँ, ऐंठबे मत। ऐंठबे मत। हाँ। ऐंठना नहीं है, पहले ले चालू कर लेना। अच्छा। ऐसे आ जाते हैं। तो भाई अभी सीखी यामिनी है गाड़ी। मामा एक्सीलेटर मत देना, लेकिन झटका मारथे पीछे की खा। हाँ, चल। देख आराम से, देख, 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 देख। पहली बार चलात हो। सीख जी, सीख जी, सीख जी, आराम से। भाई पहली बार चलात हे, बट सीख जाही। तो संगवारी फिलहाल ना मामा और यामिनी ना गाड़ी सीखत हे, मतलब सिखात हे भाई मामा। यामिनी सिखवत गाड़ी। कौन कौन? मामा। कौन कौन? मामा सिखवत हो मामा। बोला। यामिनी ला। फिलहाल हमन घर जात हन ना। माँ मन मस्त अभी हे घर में। भाई माँ हवय, नानी हे, मौसी हवय, मामी हे। और मौसी भी बैठे हो दे। भाई मस्त खाना खा चुके हन। फिलहाल चलो चलते हन। अभी मामा ना संगवारी ना अब सिखवल गए अभी यामिनी ला गाड़ी। तो हाँ। ते रही जाबे, सबो झन सगा मन ला एक बार विदा करके आबे। होगा के? तो छोड़े ला ही ना तोला, मामा। तो भाई फाइनली सीख गए यामिनी ह बाइक ला। देखो ये। कैसे लगिस एक्सपीरियंस? अच्छा लगिस हे? हाँ, अच्छा लगिस हे। सीख गइस ना दे अब? हाँ, पूरा सीख गए। या चाबी। पापा चाबी ला। चाबी देना, गाड़ी बंद कर। तो भाई फाइनली ना मामा सिखो दिस यामिनी ला बाइक। नहीं यामिनी, अच्छा लगिस ना? हाँ। अब तोर बुलेट ला चलाबे ते। बुलेट नहीं है। हेलमेट लगा लेबे तहन चलाबे मस्त, राइड में जाबे बढ़िया से। ठीक है। तो भाई फाइनली भांची उठ चुके हे भाई 10 बजे। कल के भाई एकदम रात कन 3 के बजे तक जगे मन पूरा। तो मम्मी मन चलिस घर, पता है, सुबह से 5 बजे उठ के गए हमन। कौन मन? तो मम्मी मन ह। 7 बजे गिस, मोला नहीं जाना। या तो जाना। हाँ। या तो जागे रहिस ना। ओमन उठाइस त उठे त गिस त फेर सुत गया। या, मोला लगिस ते सुते जे रहेस। तो हाँ भाई। तो भाई फिलहाल मस्त पहुंच चुके हैं घर में, है ना भाई। धूप बहुत ज़्यादा यार भाई। कल के जो रहिस ना, मतलब जगह में ना, मतलब रामायण चलत रहिस नहीं, मतलब रात भर जग गेन भाई, 3 बज गइस हे। तो भाई एकदम सिर ना एकदम बहुत पेन करत हे। तो भाई फिलहाल मस्त रेस्ट वेस्ट करता हूँ, है ना भाई। मामा मन तो अभी नहीं आते, मतलब शाम को नहीं। और भाई आते ही देखो इधर चांद है ना, ब्रश करत हे, वहाँ ब्रश नहीं करिस, ऐसे लगता है शायद से मोला। किसी ब्रश नहीं करिस हे जी कल, आज भाई मतलब देखना थे, वहाँ गे रिहिस खाना ना खा ले, तेकर बाद ही ब्रश करत हे। देख। तो फिलहाल चलो चलते हैं ना अंदर। चलो भाई फिलहाल है ना, इस व्लॉग को एंड करथन। पसंद आए तो वीडियो लाइक कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना। मिस्टर इस व्लॉग में अभी के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।